से कम हो तो बात गे सोना, कि अब पहले से कम हो तो बात गे सोना। हम कैलियो हे हम कैले ही दुर्गा पाठ सोना, अब मेले में हो तो मुलाकात गे सोना। माँ प्रतिमा रिकॉर्डिंग स्टूडियो शेखपुरा। अभी हमें भक्ति में लीन गे, हमरा से दूरी बना ले 9 दिन गे, हमरा से दूरी बना ले 9 दिन। अभी हमें भक्ति में लीन गे, हमरा से दूरी बना ले 9 दिन गे। देवी मैया से मांगो तोर हाथ गे सोना, हम कैलियो हे हम कैले ही दुर्गा पाठ सोना, अब मेले में हो तो मुलाकात सोना। अब मेले में हो तो मुलाकात सोना। मिक्स बाय शैलेंद्र बाबू। तोरो कहो हियो पूजा पर ध्यान कर, अजय मैं कलवा के नहीं तो परेशान कर, अजय मैं कलवा के नहीं तो परेशान कर। तोरो कहो हियो पूजा पर ध्यान कर, अजय मैं कलवा के नहीं तो परेशान कर। करो हियो भोरे उठ के पूजा पाठे सोना, हम कैलियो हे हम कैले ही दुर्गा पाठ सोना, अब मेले में हो तो मुलाकात सोना।